वोट चोरी भइल बा कि डकैती भइल बा ऐसे कोनो मतलब नहीं है। जे जीतल बा ओकरा के बधाई देवे के बा हमनी के, और प्रयास करे के बा कि हमनी के विधायिका छोटी कुमारी जी कम से कम छपरा के बेहतर खातिर जितना बढ़िया हो सके वहाँ के कार्य करी। अगर हम जीता रहते तो हमार जिम्मेदारी रही, लेकिन वहाँ के जीतल बनी हमारा तरफ से शुभकामना बा बहन के कि रुआ छपरा के जितना बेहतर हो सके रुआ बनाई। हमने से जहाँ भी सपोर्ट आज भी रुआ चाहे, खेसरिया के जहाँ जरूरत पड़ी अपना छपरा के विकास खातिर खेसरिया हमेशा खड़ा रहे। छपरा के बेहतर बनावे खातिर हमके विधायक बनना के जरूरत नहीं थी, हम स्टार बन के भी रउआ सबके मदद कर सकतनी और अपना छपरा के बेहतर बना सकतनी। लेकिन आप सबके दिल में हमरा प्रति हमेशा से सम्मान और एगो दुलार अपना भाई खातिर अपना बेटा खातिर बा, वो प्यार के हमेशा कोशिश करे ले हम रउआ सबके दिल में हमेशा बसा रही और वह सब खातिर बेहतर सोचत रही। बिना अरे ना। और अभी हम आवत तनी अंकुश राजा जी 11 गो गरीब लड़की सन के बियाह कराले, तो ओही जी हम हो गए रे हां और जी शाये में तनी हमके लेट हो गइल हां, न तो हम बहुत पहले आई रहती है। इसलिए शादी में कोनो हम न्योता करे ना, बल्कि हमरा अपना खुद ही छोट भाई के बियाह आए परिवार में सिर्फ हम पैदा नहीं की भाई जिगिया के जितना लोग बा छपरा के, चाहे हमारे मुन्ना भैया हो खस, चाहे बुलबुल भैया हो खस, चाहे हम उपेंद्र भैया हो खस, चाहे हमारे मंत्री जी के परिवार होखे, चाहे राम बाबू चाचा हो खस, चाहे जितना भी लोग हमारा खातिर प्यार और आशीर्वाद लुटौले बा, ओकरा के प्रयास करब के जीवन में हम हमेशा एगो छोट अनुज बन के रह सबके सेवा करी और इस सेवा में हमेशा रही। हो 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 ला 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 कि जय गणेश मंगल करना विघ्न हरो एक दंत करी बरि बदना सिद्धि करो